चला जल्दी जल्दी तू लोग खाना खा ला। ला खा ला। ला ला अरे ला। हाँ माई हाँ तारा हाथ में जादू बा का? काहे का भाई? जब तू अपन हाथ से खाना खियावेलू त खाना के स्वादे बढ़ जाला। हट पागल। ये हमार बिटिया खाई। ला हाँ माई हाँ? जब हम बड़ होखेम तो तोहरा के कोनो दुख दर्द ना होखे देम। तोहार सब परेशानी दूर कर दे भगवान राम नियन। तोहार हर एक बात मानब, तोहार परछाई बन के रहब। एगो बड़का घर बना के तोहरा के महारानी जैसन रखब। अरे हमार लाल, हमार बेटा। 4 5 6 7। चलो जा जा तार काम हो जी। चलो निकलो जा। जी धन्यवाद। ईश्वर भैया हमरा के भी शौचालय की जरूरत बाटे। बकलोल बुझले बड़ा हमरा के हैं? ई तहार सरकार मौसा है कि तहार 2 साली शौचालय बनवा दी। अरे तू अपन बाबूजी के नाम फाड़ के लेल बड़े तो तोरा के शौचालय मिल जाई। जानत रखना कि जेकर नाम पर होला राशन कार्ड वही के शौचालय मिलेला। उ सब छोड़, पैसा लेल बड़ा ना भैया। पैसा नहीं खेली तो का करेल बड़े? चल भाग। सब के हमार बात ध्यान से सुन ले। जेकरा लगे पैसा बाटे ओकर सोच भाई सरकार पास कर। ऐसे कि एकरा ऊपरों भी हमारा देवे के पड़ेला जवाब, माल देवे के पड़ेला। जब हमारा के देबा जा तबे न हम आगे दे। अरे छोड़ दे बिटिया। का दादी? अरे रहा दे तो हर हाथ दुखाई लागे। तू इतना काम कर करके थक जालू ना। अब माई ता कुछ काम ना करेली। अब तू इतना काम कैसे कर ले लू? हमरा के तो समझ में नहीं के आवत कि तू ये घर के मालकिन हो कि नौकरानी। अरे भाभी बड़ी नीमन लागत अड़ू। तोहरा आगे तो हीरोइन फेल हो जाई। ब्यूटी पार्लर से आओ तरू का? अरे भौजी ब्यूटी पार्लर ना होला, ब्यूटी पार्लर होला। अरे हाँ वो मारे वो है। हमने कहाँ से बोले आई। और हाँ कमर में नींबू मिर्चा लटका ला, नहीं तो केहू के नजर लग जाए। और ये टाइम डाइन जोगिन के बड़ा पहरा चलता। चलता नहीं ठीक बा। ए दुल्हन, जौन शैम्पुआ कहले रहनी है ले आइलू हा? अम्मा जी पैसा ना रहल, यही से ना ला पम्मी। अगला हफ्ता ले आई। इतना सामान खरीदे खातिर पैसा रहे, बाकी 50 रुपए के शैम्पू खरीदे खातिर पैसा ना रहे। ढेर बोलबू, बहुत जबान चले लगल हाथ का तहर। आबेदा पापा के शिकायत करतनी। सोना जी, अरे कुल कैसे भइल? देखी ना जी, हमार कमर टूट गई। करे भाई यही बार लिपाई पताई करे करला तारा के? बेटा लिपाई खातिर दुल्हन कहले रहली है। हमार कमर बहुत दुखाता जी। सोना जी आराम से। देखी
ना जी 6 महीना से ब्यूटी पार्लर खातिर पैसा जोग जोग के रख लो रहनी है कोला कोनो बात भौजी सही कहत रहली है नींबू मिर्चाई लटका के चले के चाहे डाइन जोगिन की नजर तो हमरा घर में बा हमरा सोना जी नियर मेहरारू के चेहरा तू गोबर जी नियर कर दे समझ आराम उतर जा गोलू। साला के पलट गइल काया धोवाता मेहरारू के साया। छी छी छी। सासू माँ हिने आवा प्रणाम खुश रहा खुश रहा खुश रहा खुश रहा प्रणाम प्रणाम हाँ, गोड़ लग खुश रहा खुश अरे रहा खुश रहा प्रणाम। खाली गाना वे सुन ले रही हाँ आज तो देखो लहली एगो नीमुआ दू चार गो मिर्ची लटका कमरिया में ए सरहजी गौआ में डाइन और जोगिंग ज्यादा हो गई बड़ी का दुआरी पर लटकावे वाला चीज कमर में लटके ले बानी। जी मेहमान जी भगत जी कहले रहले कि रिश्तेदार के रूप में डाइन जोगिन आई रिश्तेदार से बच के रहे के बाद ए दुल्हन तब तू अपन तनी भाई भौजाई से भी बच के ही रही है। ए सरहजी इली गर्मा गर्म पेवर मिठाई। ई का मेहमान जी ई आधा किलो मिठाई लैला से बढ़िया तो रहुआ खाली हाँ तैती चाट के छोड़ला से तो बढ़िया रहे कि खैती ना। ए सरहजी ई मिठाई खातिर 2 घंटा हलवाई के पास लाइन लगावे के पड़ल हो तब जाके मिठाई मिलल हो। ई मामूली मिठाई ना हो। अरे ये सब बात छोड़ी गर्मा गर्म खाना बना दी बड़ा कौस के भूख लागल बा। चलो अंदर चलो कपड़ा लता था अच्छा धोले तोड़ा। जाई आपको चली हाँ हाँ चल चल पानी पियल जा। अरे आओ पेट के मारले ना हवा। माई तू इतना दुबरा कैसे गेल बाड़ू? दुल्हन तारा खाना वाना नहीं देत का? खाना तो खाते ही बानी बिटिया बाकी बूढ़ पुरनिया के शरीर हो गइल बा तो कमजोरी तो अइबे नु करी। का हो जीजा एगो चीज बतावा हमरा के हमरा बुझाता कि तू खाली एक रात खातिर आई जाइल बड़ा ना कैसे कि कपड़ा पड़ा तो तू ले ले नहीं खा कल सुबह ही चल जी भाई जैसे तोर बहनी अचानक हड़बड़ी में बोले कि माई भाई भौजाई का याद होता। अच्छा अब जल्दबाजी में कौन कपड़ा लेती? तो हमार तो साइज फर्क है का बा 1920 के हम तो हरे कपड़ा पहने हमार अरे मेरी पूरा 1 महीना खाते आइल बानी। 1 महीना अनकर के दाना हाथ लगा के खाना कुछ कहलिए का सरहद जी?
रवा के तो कहल और ना कहल बराबरे ना हा। आपन पसंदीदा फिल्म देखे खातिर डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।